रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70। बेटा हो जनमलन नवे दिन कारण बेटा हो जनमलय सौरी घर से आवेला जवावे हाय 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 नवे दिन कारण बेटा हो जनमलन सौरी घर से आवेला जवावे हाय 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 सोने के काटोरा में बेटा दूधावा हो पीला सोने के काटोरा में बेटा दूधावा हो पीला हम हूँ के ना पियब तोहर दूधावे हाय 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 सोने के काटोरा में बेटा दूधावा हो पीला हम हूँ के ना पियब तोहर दूधावे हाय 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 जहरा पिलाई बैकी माहुरा पिलाई वे जहरा पिलाई बैकी माहुरा पिलाई वे हम हूँ के ना पियब ये हो दूधावे हाय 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 जहरा पिलाई बैकी माहुरा पिलाई वे हम हूँ के ना पियब ये हो दूधावे हाय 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 मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70। हम नहीं जानियो यामा हमर यामा होइबे हम नहीं जानियो यामा हमर यामा होइबे जहरा पिलाइबे कि माहुरावे हाय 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 हम नहीं जानियो यामा हमर यामा होइबे जहरा पिलाइबे कि माहुरावे हाय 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 हमें जावा जन तोड़ बेटा बोला वे बोलिया हमें जावा जन तोड़ बेटा बोला वे बोलिया सौरी घर में जहरा पिलावती हाय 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 हमें जावा जन तोड़ बेटा बोला वे बोलिया सौरी घर में जहरा पिलावती हाय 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 चला जे ओढ़ी के बेटा दूधवा रौ पीले चला जे ओढ़ी के बेटा दूधवा रौ पीले हम हूँ छियौ बेटा तोहर यामा हाय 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 चला जे ओढ़ी के बेटा दूधवा रौ पीले हम हूँ छियौ बेटा तोहर यामा हाय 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 दूधवा जे पिलियो यामा बेटा हियो तोरे दूधवा जे पिलियो यामा बेटा हियो तोरे हम
हम होगे जइबो हिंदुआ बनला राना वे हाय अरे हाय रूप देवा रामना गावे मारसिया मिलके दिहो सावा कोई आशीष वे हाय हाय मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70।